उठा। हो गया। चलो। तुमन बेंच ला मोर एती तेती करत हव। अरे, वइसन बात सुन, ढोल, ढोल। पिछले साल ले बिकट मार परे रहिस ओही मा। कोन ला? एला। हाँ। अब मोर बेंच ला फेर तुमन हटावत हव। मैं सरपंच में जाके चल यार, दोस्त कर जाना चाहिए, है ना भाई? कालीच बार होली हे, अगले साल अच्छा मजा आय रहिस हे, है ना? अउ पारा मोहल्ला में सब काकरो कपाट ला, काकरो दरवाजा ला, काकरो खिड़की ला बढ़िया तोड़ तोड़ के मस्त इकट्ठा करे रहेन अउ मार होली जलाएन अउ मस्त एंजॉय पानी करे रहेन। चल तो दोस्त यार कर, काकर कर, वो करिया कर पहिली मिलहूँ, उही अच्छा राय बताथे। चल तो चलना चाहिए। अरे जयराम। जयराम। अरे तोरेच कर जात रहेंव। तोरेच कर जात रहे। अरे तोला कहीं सुरता नइ हे जी? बता तो। अरे पगला, पउर साल के याद नइ आत हे का? हाँ। काली का हे? होली हे। त होली हे। हाँ। अब लकड़ी इकट्ठा करबो। हाँ। हैं? अउ भौजी घर के नहीं, हाँ। वो कपाट के दरवाजा वरवाजा नइ हे का यार? हाँ, हाँ, हाँ। बस लेके डाल देबो। अब सुन ना। ओए। भौजी घर पपीता तको बड़े बड़े हेवय। कहू? हाँ। पपीता तको खा। अइसे का? हाँ। खूब मजा आ जाही। सुन ना। ओए। वो सुखरू हे। हाँ, हाँ। मोके बहुत गारी दिए हे, एक दिन गए ओखर घर के अमा के तोरे। हाँ, हाँ, हाँ। बेस का फेंके हों। अइसे का? हाँ। चल फिर चले जा। बेस का फेंके हों। अरे चल ना। वो झिन बन जाही। हैं? का झिन अउ धरत हन? एक झन चल ना, दोस्ती तरफ एक झन अउ धर लेबो। ओ, एहल धर लेबो ना। ओ सुखरू सन्नाटा। सन्नाटा। ढोल, ढोल, करिया का? हमन तोरेच कर जात रहे। मोर बर? हाँ। का जी? कालीच बार का हे बे? मोर सुरता नहीं। हाँ, तेरे साले कल होली नो हवय। कल होली नो हवय। हाँ। तो कैसे करना है? मुर्गा उर्गा का नहीं का? हवय देखा तू ना, एकदम साले जूठा छे जी, खाए के छे पहली दिखथे। अरे दादा, कोई कर जाबो होली उली पर लकड़ी इकट्ठा करबो, हैं? अरे मैं नहीं जाऊँ दादा, तुम्हारे चक्कर में नहीं जाऊँ। काबर यार? अगले साल उचरत ले मार खाए रहे भाई। अबे, दू चार डंडा खाई जबे का हो जाही, बाद में ठीक हो जाथे। भाई, ये लेकिन मत ना यार। करिया देख। ये डरपोकना हे, एखर पोक पोक करत हे। अरे, हमन तो हर रे तो बचाए। मोर रहत तो का टेंशन हे? मोर पोक पोक करबे नहीं करे। ऐसे का? हाँ। हैं? हाँ। है हिम्मत तो? अबे। जाए के? सुखड़ू हो, फिर हिम्मत नहीं छोड़ा। चलो फिर, चल, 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 चल। ये साले थानादार मन मोला परेशान कर देथे यार, दिन भर कलीचवार होली ए, अउ गांव के व्यवस्था करे ला बार बार फोन लगाथे साला, मैं करंव तो करंव का? हे अब थोड़े जाके बोलंव। अरे, ए सुन तो रे कोटवार। हाँ सरपंच साहब। सुन ना, ये कलीचवार होली ए, हाँ सर। अउ गांव में तोका जाके हांका पारे ला हे के कोनो कोई कछु बदमाशी बेंस वेंस का जोरा हेरा नहीं करना हे। हाँ सर। अउ जेन अगर हेरिच वइसनहा करिस तेला पा जही, त सरपंच गड़त ले मारही कहिके तैं चारों मोहल्ला अउ चारों गली में जाके तैं हांका पार देबे। हाँ सर। ठीक हे? अउ थोड़ा कस के पारबे जाके। कस के चिल्ला, हाँ। हाँ, हाँ। ले तैं चल, हाँ, हाँ। काल होली हे, सरपंच के आर्डर हे, गुल्लरबाजी झन करिहा दारू गांजा पी के हो। अगर दारू गांजा पी के गुल्लर करिहा त गड़त ले मार खा। सरपंच के आर्डर हे हो। ये डर लगत हे। चुप तो बे। एकदम। सुन ना। आय? अरे तो कुछ ठेकरा दिखबे नहीं करत हे भाई। आय? एक निकाला का? हाँ, खींच, खींच, अरे खींच दे ना। बढ़िया सादा रहिहा, कोई के बेंस लकड़ी अरे, छेना का झन कोतवाल हाका पारत हे जी। ए, सुन ना, ए डहर ले खसक देथे। हाँ। अउ कोई दूसरा डहर देखबो। आने पर। अगर पकड़ा जाबो ना, तो फिर फंस जाबो, लेना देना हो जाही भाई। चलो, चलो, चलो। ए, सरपंच भारी गुस्सा हे दादा। हाँ। चला, चला, चला। चलो, दूसरा डहर चलो, सीधा चलो, नहीं जाने। चुपचाप रह, चुपचाप। हमन खुद नहीं पकड़ा सकन नहीं यार। हाका तो हर साल पराथे। हाका तो हर साल पराथे। अउ हर साल एंजॉय करथन। देख रे भैया, पकड़ाहा तो मैं छोड़ के भाग। नहीं, नहीं। अरे, तब दौड़े नहीं सक, पिछले साल तो दौड़े नहीं सके हच। वही कारण मार खाए। चला, चला। अरे, सुन ना। आए। इकरे घर, इकरे घर। इकरे घर। सुन ना, कोई है, ये लेकिन तेरा भारी गाड़ी तेरे से खमोका। चलो फिर काम कर देथे ना, आज तो कोई नहीं देखा के। चला, चला। काम लेट नहीं करना, चला। ढील लगा के उठा के सीधा सीधा। करिया। हाँ। ए, ढोल, ढोल। उठा, उठा, उठा दे। हाँ, उठा। हो गया। चलो। कौन आज, कौन आज? कौन, कौन है भाई? ए, कौन, कौन है भाई? तुमन बेंच ला मोर एती तेती करत हव। अरे, वइसन बात नहीं भाई। ढोल, ढोल। पिछले साल एला बिकट मार परे रहिस ओही मा। कोन ला? एला। हाँ। अब मोर बेस ला फेर तुमन हटावत हा। नहीं। मैं सरपंच में जाके बताहूँ। अरे, वइसन बात नो हे गा। सरपंच, मैं नहीं मानँव मैं। सरपंच ला बताहूँ। अब यहाँ का बारी से कोटवार हे। अरे सुन ना, मोर बात तो सुनबे जी। हाँ, हाँ। अरे भैया, हमन ह बोइर खाए बर। तो बोइर ला खावा ना जी। अरे। बेस ला काबर हेर ले कहाथस? अरे तो बेस ला हेरबे तभे तो अंदर डहन जाके मांगतेन भाई। हाँ, मोर बेस हे। हाँ, कुछ नहीं। कुछ नहीं होना चाहिए। नहीं होना चाहिए। ठीक है। भैया, नहीं, नहीं, हाँ, नहीं होना। ठीक है तो। हाँ। हाँ। ले, नहीं दे तो मत दे, बोल। हाँ, चलो भाई। हाँ। ए भाई रे। हाँ। अरे सुन तो यार। हाँ। या भौजी घर तो देख, कितना लकड़ी भंडारा है यार। चलो फिर एक आध काम कर देते हैं, है ना? सुन ना। आए? जो राउत मिलही ना, तेकर घर लेग जाबो। रुक बे, अभी लकड़ी सकलाय नहीं होली बर। जी छुट्टा का। माँ कसम एकदम जी छुट्टी करथे। सुन ना। हाँ। कोई तो नहीं दिखा तू कोई नहीं दिखा। कोठार बियारा में। हाँ। चुपचाप बड़े वाले हे ना, मोटा वाले। धरा। इही ला ते चुपचाप ना ते बोहाबे। बोहाबे। एकर कंधा म रखबे, मोर कंधा म रखबे, अउ बीच ला ते धर रहिबे। चल ठीक। है ना भौजी? मंजूर। देखे बर मत रे भौजी रे। हाँ, हाँ, चुप। चलो चुपचाप, चुपचाप चलो, चुपचाप चलो भाई। नहीं, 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 कोई नहीं। कोई नहीं देखत ना, एला पाछू ल बोहाबे, अउ मोला आगू म बोहाबे भाई। चल, चल। है ना? ए, चल, ए ढाल पर उठा ला, बोले ना। आगू में बोहाबे, बोले, हाँ। उठाओ ना, उठाओ। करिया। सामने को, पहले उठा, उठा, उठा। उठा ले। हाँ। चल, उतर, रहा रे। एतिर करिया, रहा रे। एतिर करिया। मर गया ढोल ढोला। ले नहीं आ। हाँ। हाँ। हो गए रे। उठा डारा बीच के धरे रे सन्नाटा। बीच के धरे सन्नाटा। धरे, धरे, धरे। ठीक है। हाँ, हाँ। चल, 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 आगू बढ़। ढील, ढील, ढील लगा, चल, चल। काम बुता के मारे जी हा मोर का बता, सामने में तिहार आके काम बढ़ जाथे भाई, माई लोगन मन के। आय, एक कान बेटा जात मन ही मन ले हेल्प कर देती त का होती? मोरे ठेका रथे यार, घर में हमर घर के डोकरी घुस के फसार फसार सोई बुता हरे। का चीज के आरो आथे रे? गाय गोरू मन घुस गे का बाड़ी में? ए दाई, ये मन गाय गोरू नो ददा, ये मन तो गोल्लर दिखत हे, तीन तीन ठन ह। देखेस, मैं मर मर के खेत ले लकड़ी लात हूँ, अउ ये बेर्रा मन कैसे ह लकड़ी टंटिन टंटिन। रुक रे, तुहन मजा ल बतावत। अरे, बॉर्डर करिया। होता रहे। अबे, यही डहान आ ना बे, यही। हाँ, मोर गति, मोर गति, मोर गति, सन्नाटा। हाँ। चल, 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 होते। चल, चल, हाँ, बढ़ा, बढ़ा, बढ़ा। चल रे, चल रे, चल, चल, चल। अरे, सुन ना, सुन ना, सुन ना, सुन ना। आए, अबे, आगे बे, ले ना बे। अरे, रुक तो, अरे, ढोल, ढोल, रुक तो। आए, आए। जम से पानी डाल लगा था। अरे, तो एक उतार के जाबे। उतार। अरे, वो है रे। ए, दाई। कैसे करी? चल, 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 तेल लगा, चल। कैसे? अरे, अरे। खेत की घड़ी। ये दाई, ये दाई, ये दाई, ये दाई, ये दाई, ये दाई। कैसे दाई? ये दाई। इतना भारी है। ये दाई, ये दाई। उतारे लगते बहनी। उतार। ये दाई, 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 दाई। अरे, मुड़ी चपका। हमर लकड़ी छेना मर मर के सकलत। कम पड़ गे। अहू रे रोगी रोगहा तुहर खटिया रेंगा। हम हा खेत खार ले सकलत हन। एमन चोरी करे ला हे। खटिया म आना, बत्ती बुझाना। ए भाई रे। हाँ। अब इकर घर तो कोई आदमी नहीं दिखत यार। अउ सुन ना, लकड़ी फाटा तको नहीं है। लकड़ी फाटा तक नहीं है। चल तो एक आध ठन घर वर डहन होही तो डहन जाके थोड़ा देखबो। हाँ। चल, चल, चुपचाप चल बे। अब पकड़ान भर तो नहीं भाई। ना, आज के दिन में कम से कम वहाँ ऊंचा के ना होले का रखना है। हाँ, अतना ऊंचा के रख दो। आज कुछ भी मिला। हाँ, हाँ। देख, कोई नहीं है भाई। ए भाई रे, हाँ। माँ कसम भाई, या खटिया दिखत रे। बे, कोई सोए तइसे लगथे रे। वो गुड्डू सोए हे, अंकल। गुड्डू सोए हे? आओ। त सुन ना, हाँ। ये गुड्डू ला इही कर सोआ देथन। ढील लगा के, अउ खटिया ल धर के ले जा। होली में लेगबो। हाँ। ठीक है? ए भाई। हाँ। चल, ये कथरी सुद्धा उठा के चुपचाप सोआ देथन, अउ खटिया ल धरबो सीधा ले। हाँ। चुपचाप, चुपचाप ले रे। खटिया म आना, बत्ती बुझाना। चल, चल, चल। आराम से, आराम से। ए भाई रे। हाँ, हाँ, हाँ। चल, चल, खाट, खाट, चल, चल, अइसे हो बे। चल, चल। हाँ। चल, चलो रे। हाँ, चल, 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 चल। चल रे। चल, चल, चल। खटिया गोरसी का झन चोरइया हो। अरे भाग रे। भाग, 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 साले, रुको, रुको। भाग, भाग, भाग। ए भाई, हाँ। सुन तो, ये तो, ये बल्ब हा एक ठन तो मोर घर बर होगे। हाँ, मोर घर बर। अउ तोर घर बर नहीं बे। हाँ। अरे बाद में देखबो, एक ठन मोर छेरी कुरिया बर। अच्छा, ठीक, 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 हाँ, हाँ। एक आध ठन अउ का, अबे सुन तो। हाँ। अरे, वो दे तेकरो घर बल्ब लगे बे, हाँ, बाहर में बे। चल ना, काम कर देथन। चल, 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 चल। चल, काम कर देथन। हाँ, चल, चल, चल। हाँ, चल, चल, चुपचाप चल बे, बे। लंबा। ए भाई, हाँ। पलंग देखे ना। पलंग, पलंग, कोई नहीं देखत ना। बे, मुड़ी नीचे कर ना बे। मुड़ी नीचे खुसेर ना बे। टा, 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 उठा रे। उठा रे। उठा। ले, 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 उठा। लेकिन भारी मेहनत हे, मोरो बर बल्ब नहीं पाहा ना ढोल ढोल। बे, पेल के रख। तो मैं भारी गाली दूँ। पेल के रख रे। हाँ। उठा रे, बे। चल जाओ रे। हाँ, चल गए। रुक जा। ए भाई रे। हाँ। रुक। ये काम होगे रे। ये नहीं, ये नहीं, ये नहीं, ये नहीं, ये नहीं, ये नहीं, ये नहीं। खा ले। बढ़िया बने, अउ पेट ला भर ले। काल होरी हे, अब तोरे झोरी में होली मनाहूं मैं हा। कोन हे रे अभी तोला लेगइया रे? काकर हिम्मत होही रे? बढ़िया वजन ला बढ़ा ले, फिर कल होली मना, मजा रही कल। कोन लेगही तेला महूं देख लेहूं। ए भाई, हाँ। अब चल यार, अउ काकरो घर देखबो, होली तो जलाना पड़ही। पड़बेच करही। है ना? चल तो एक आध घर अउ देख लेथन। हाँ। ए भाई रे। हाँ। ये दे भाड़ी झांक के देखबो का रे? हाँ। आय? को बोल्डर एक आध मिल जाता हूँ। एक आध ठन अच्छा सन लकड़ी फाटक गोला वोला मिल जाए तो। बोकरा। माँ कसम, बोकरा बंधाय यार भाई। हाँ। सुन ना। हाँ। होली जलाबो। हाँ। अउ होली के बाद तो तिहार तो आथे। बिल्कुल। अउ बोकरा काम ला निपटा देथन। निपटा देथन। काबर कोई देखत नहीं हे, सुन तो। हाँ। मोला पनौती दे दे। कोई देख, कोई देखत तो नहीं। धर बे गोला धर। अबे धर ना बे। छोड़, छोड़ दे, छोड़, छोड़, छोड़। छोड़ बे। चुप, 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 कोई नहीं है, कोई नहीं है। आजा, आजा, आजा। आजा, आजा। आजा। आजा, आजा। धीरे से, धीरे से। धीरे से। उतर, उतर ना रे। उतर, उतर, उतर। सुन ना, चुपचाप। एला दे धर। चुप। चल, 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 भाग, भाग, भाग। चल, चुपचाप। चल यार, बोकरा ला नका दे, टाइम भी हो गिस। आजकल के लइकन के भरोसा नहीं है, कोनो एती ओती मत कर दे भैया। कर ले, कर ले। अरे बीमारी में मर गया, काकर काकर फारम कब भरंव, साला मोर तो आँखी चुंधिया जाथे सबके भरत भरत। तोरो भर दंव, तोरो भर दंव। सरपंच साहब, जय राम गा। जय राम, जय राम, जय राम, जय राम। बैठ, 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 बैठ। अरे, मनरेगा के का हाल चाल हे गा? सब जगह के आगे भैया। हे, मोरे बस नहीं आहे, सामने में तिहार उहार हे गा। काय पैसा हे गा? हाँ, तब का? ए, त चिंता मत कर। आजे मैं तो रोजगार सहायक के सचिव लंग बात करे हंव कि सब मोला कांव कांव करत हे, पैसा कौड़ी ल त काहे नहीं डालत हस कहिके। तो अभी सब जगह के आगे भैया। हाँ, हाँ, सुन ना, त हमरो गांव के हे ना, 2-3 दिन भर अउ लगही गा, तहाँ एदे आइगे, मैं बात कर डारे हंव। ठीक है। अरे वो एका बोले हंव, वो रोजगार सहायक कर तेला। हाँ, हाँ, हाँ। तो वो इसने भाई के 2-3 दिन के नहीं, नहीं, मोर बात हो गए हे, तैं टेंशन मत ले, 2 दिन के बाद तोर खाता में आ जाही अउ तैं जाके बैंक ले निकलवा ले। ठीक है। चलो, होली पर आ जाही के तो लगे हंव गा। ठीक है। अब के तमाशा। राम राम सरपंच साहेब। जय राम, जय राम, जय राम। सरपंच साहब, नमस्कार। नमस्कार, नमस्कार। हाँ, बैठा गा, बैठा गा, बैठा गा, बैठा गा। अरे यार, सब एके संग कैसे आए गा? अरे आए हन गा, ये तो होली के तिहार आए गा हे। हाँ, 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 हाँ। तो ये ढोलडोल अउ करिया हा। हाँ, हाँ। वो मोर बोकरा ला हे भैया, 5000 में बिसा के लेगत रहिस चोरा के गा। अरे। तो ओकरे शिकायत करे ल मैं आए हंव सरपंच साहब। ठीक, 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 ठीक है रे, मैं बतात हंव, बलवात हंव मन ला। अउ तुमन कैसे आए जी? काला बताबे सरपंच साहब, हाँ। हमर घर लकड़ी नी लाए हे। हाँ, हाँ, हाँ। आए हमर ससुर हा, हाँ। तेला हमन हा करिया अउ ढोलडोल हा, हाँ। धक्का धक्का चोरा के लेगत रहिस, तो देख पाए त पा गे, नहीं तो चोरा के लेग जा रहतिस। ओहो, अउ तोर गा? का करे सरपंच, घर के बल्ब तक ला चोरा के लेगत रहिस करिया अउ ढोलडोल हा। यानी पूरा करिया ढोलडोल के हे गा? बस, बस, वो एकरेच मन के दुख हावे। ओ, अउ तोर जी? सरपंच साहब, ऐसे कोटवार ह हांका पारत रहिस हे। हाँ, हाँ। अम्मा होती ले आत रहे। हाँ। ते करिया रहिस हे, ढोलडोल अउ सन्नाटा। हाँ, हाँ, हाँ। ए मन तीनों कोई मोर बेंच ला उठा के लेगत रहिस सरपंच साहब। ओहो। अब पकड़ पारे। हाँ। तो कहे, "कैसे बे साले हो? हाँ, कैसे मोर बेंच ले लेगत हा?" तो नहीं गा, बोइर खाया है कहि दिस सरपंच साहब। अच्छा। तब हाथ पैर जोरिस हे तो छोड़े हंव। हाँ। अब छोड़े हंव, ओकर बाद थोड़कन बाद देखे मोर बेंच गायब हे सरपंच साहब, वही फिरियाद लेके आए हंव। ठीक है, ठीक है, मैं सबके निर्णय करत हंव। हाँ। सबले पहली तो ना, जे कोटवार ह हांका पारे के नहीं, तेन मोर समझ नहीं आत, मैं बुलवात हंव। कोटवार, ए कोटवार। हाँ सरपंच साहब। ए, गए रहे नहीं, सब कति हांका पारे, तेला बता तो। ए, बुद्धि चौरा में हांका पारे हंव। हाँ। लोक बंद में हांका पारे, एक पारा के भुला गए सरपंच साहब। ए, जगमल पारा का? हाँ, जगमल। अब वही पारा में उन तीनों चोट्टा ह रहिथे। ए हे, गलती हो गइस हे साहब। गलती हो गइस हे का गा, तुमला अतका नक समझाए के बावजूद भी कुछ समझ नहीं आए। तैं काम कर तो। हाँ। तैं जा, वो करिया ढोलडोल सन्नाटा के बला के लेके आ तो। हाँ, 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 साहब, हाँ, हाँ। तब समझ आहे। हाँ। ए, हाँ, सब करत हे रे भाई, समझ से मोर बाहर हो जात हे। कई झिन के मैं शिकायत। ए सरपंच साहब, ए मन आगे। हाँ, करिया ढोलडोल, कैसे तुमन एती आवा तो? अउ तोरे घिनाऊ जोड़ी कहाँ गे, सन्नाटा हा? वो कोई विशेष काम से कहीं बाहर गए। वाह रे, विशेष काम में। ए, अब तैं कइसे प्यार से गोठियाथस सरपंच, हमर घर के चोरी करे, मार कुकुर मन ला अच्छा से। देख, कुकुर उकुर मत कह, बतला देहूँ ना। हाँ, नहीं कैसे करबे? चोरी करे के टाइम में कैसे तोर जांगर चलथे? त का कुकुर पोस लेबे का तैं? अरे चोट्टा चुप रह। ए, ए, ए। हम उधर मचा सकते हैं। सब रहती बोला था। मारे बर मारता रहे, गोड़े गोड़ का मारे हैं। मारे बोला। अच्छा, चुराए के टाइम में तो ले धक्का लगा लगा तो कतका मार दे ले तोला। तो ओकर बर पटकन फेंक के मार देते। ये तो करिया ज्यादा तेज मत कर, बता देत हूँ। अरे, डौकी जात ते डौकी जैसे रह। हाँ, समझ गए? डौका जात तो डौका जैसे रह, सीख जाओ। तो अतका बड़ लकड़ी काहे कोठार में रखे? घर में जाके रख। रख। अच्छा, तो जहाँ चीज है वहाँ रखते तो घर में रखी का? तो वही के जहाँ के चीज के जहाँ हम रखत रहे। तो चोरी, तो घर ले चोरा के लेगे ना, तो घर के सामान कैसे सही सलामत है? अरे शांत तो रहा भाई, शांत तो रहा, मोरो घर आ तो शांत रहा। काय तो शांत रहा, शांत रहा। मैं निराकरण करत होता, बैठ तो। ए माना कुकुर ले मारना चाहिए, बहुत चढ़ के दोनों, दोनों। अरे हाँ, मैं फैसला करत हूँ, बैठा। बने फैसला करे बता। हाँ, मैं बने फैसला करत हूँ। सरपंच साहब एमन पूरा गांव के मनखे मन सब तंग हे एखर पाई के। ठीक है भाई, चोरी तो चोरी, बहुत दूर बात है। काजी भी ले रहे हैं। लइका मन स्कूल खाए ले रहे हैं, छेड़ के मन दोनों कोई। लगत रहे हैं। अरे तो मोर बोकरा रहता है, काबर खाबे जी? अरे दादा, खाए के चीज है, कोई भी खा लेथे जी। नहीं जी, ढोलढोल, ये बता, मैं यहाँ खरीद के लाए हवं, तो कैसे कोई भी खा लेही जी? यानी तुमन चोरीच करके खा दे हे घलाव जी, मोरो का थोड़ा डर, डर बता सरपंच साहब, बोल भाई, कुछ ही वो बोल। सामने भी तुमन मार लड़त हव एक दूसरे के। ये वाला दबा देवा सरपंच साहब। ऐसन बात कहीं नहीं हो सरपंच साहब। कैसन बात है भाई? वो मौका देख के फायदा उठा लेथे ना, ऐसे कोई बात नहीं है, कैसे का? अब अभी ये मारे कुटे ल कहाथे तो उठ के मैं शुरू कर दंव का? ए सरपंच साहब। हाँ, हाँ, बता गा, बता गा। सुन ना। हाँ। 5000 ले ले, रेफ ला, केस ला रफा दफा कर दे। अरे, तोला लाज शरम लगथे, ए सरपंच साहब। कुछ किहिस हे तोर कान में? हाँ, नहीं किहिस, कुछ नहीं किहिस हे, बस माफी, माफी मांग ले, वैसे किहिस हे। ए, माफी मांगे, एका थोपना दिखा। अरे, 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 सरपंच साहब। ऐसे कैसे? ऐसे कैसे? तू नहीं सरपंच, चला बैठा तो। ए, सरपंच साहब, ए मन के बहुत हो गे हे। हाँ, मैं बतात हँव भाई, सरपंच मैं हँव ना, मैं निर्णय करत हँव। हाँ, ये तिहार हे, का तिहार हे? तेका बतावा, ये हा भाईचारा रंग गुलाल के तिहार हे गा। अउ तुहू मन चोरी करे हव भाई, त ये चोरी चकारी के तो तिहार नो हे, हैं? अरे दादा, गांव घर के तिहार हे नहीं, त हमू हा गांव घर के करके लकड़ी फाटा ओकरा बोकरा चोरी करे हन। वो दूसरा गांव नहीं करे। सकत रहे हो, चोरी करना जरूरी रहिस का? मोर मेर तो बहुत खाथन कहे हा जी, तुमन कैसे मोर मेर ले लेगे हव? होलिका में इतकी कन लकड़ी रहिस हे भाई। हाँ, तो पेश कर दे, पेश कर। अब मोर दीवाल ला छान के तुमन का मोर चोरी करे हवा? बैठा, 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 ये मन ला समझा देवा, सरपंच साहब। सरपंच साहब। तुमन कहे हा कि लकड़ी के कमी रहिस त चोराए हन। तो भाई पंचायत हे का जात बर हे? भाई तीन ट्रैक्टर मैं लकड़ी के ऑर्डर दिए हँव, बेसरम के जलाए ला। तो मैं का जात बर ऑर्डर दिए हँव? तो ओतरी रात भर पुर जाही। हाँ, तो नहीं पुरही तो देख, पाँच पाँच छेना जाना नहीं। ऐसे कर ना, तुँहर के बल्ली मन उखान के ले जाके जला दे। ए, फेर टेंशन नहीं गोठिया सरपंच साहब। एक तो बहुत माँ कसम, मैं अरे, अरे, अरे। लेडीज वेडीज नहीं देखूँ, मैं हकना दूँ। देखो, हटिया दो, ये बता दे। चाहूँ, चाहूँ अंदर। अरे, देख तो ये मन ला, ये मन ला, है लाज भला। एक तो चोरी, ऊपर ले सीना चोरी। नहीं, वो बात तो सही है, पर देखा, गाँवे घर के हमरे लइका ए, हो जाथे थोड़ा उदबास, उदबास होली म। त समझो तुमन। ये बात है, एक बात के सरपंच कर, सरपंच कर, आओ नहीं तो होश हाथ से आओ, तमीज से आना चाहिए। अरे तो बिल्कुल चुप रह यार। काय हस पूरा गाँव बिगाड़ दे सब लइका मन ला। काय हा? ए, करिया भी कम नहीं है, जो हाँ, ये वो है, बैठे रहते ये वो है, वही है। आप पर ही से करिया हाथ छोड़े हो। बहुत ज्यादा चढ़ी है करिया भी। ऐसे? अरे, हमार बदौलत, बैठे रहे। रुको जी, हमार बदौलत गांव सुधर गए है। हाँ, अब्बड़, अब्बड़। समझ गए? दूसरे पाए के कोनो नहीं जाओ होती बस। दारू पिए, महुआ ला, सब ले बिगाड़ के रखे हो। कौन? तुम दोनों जने। अरे हम पाँच परगट पिया नहीं, चोरी लुका पीथन। हाँ, चोरी हम जानते हैं तुम्हारा जी। ठीक, ठीक। कहते सिचवा लइका का ढोल हसेला। सुना? पीएम भी चोरी करके मन पिया था, चल देख ले। एक तो तुमन गलती करे है भाई। पाँच का उठक बैठक करवा के भेज दो। अरे मैं नहीं कराऊँ जी। मैं उठक बैठक बहुत हो गई, ये सब नो है। तुमन एक काम करा, तुम्हारे यही सजा है भाई। अउ सुना जी, मोर कहना मानिहा के नहीं? हाँ, बता ना सर। हाँ, बताओ सर, अब देख, बताओ। होली है, इनका कहाँ मैं थाना अदालत भेजा हूँ? हाँ। अच्छा बात नो है, गाँव के लइका है, उदबास हो जाथे थोड़ा, तो एक पे ते होले यही लंग माफी दे देथन। अब ये बढ़िया रंग के तिहार है, बढ़िया सब कल जाके होली रंग लगावा अउ खेला गा, तो एक पे कहता ना, तेला माफ कर देते, मैं सजा दे हूँ, नहीं तो नहीं कहत हूँ, हाँ। अगर मानिहा तब। हाँ, ले बता, बता। ठीक है जी, मैं कहिया तेला मानिहा। ढोल ढोल। माने के लायक रही तेल मानबो। हाँ, तो नहीं तो तुमका वहाँ स्वर्ग पे जाए ला कहो जी, मानेच वाला बात कहियो जी। सुन तो यार, अब इकर मन के बिचारे छे ना, अंदर करवाए के, करवा दे, ऊंचो खाए पिए देथे यार। ऐसे तुम भूखे लागन तो रखे नहीं जेल में, है ना? आई चला। सिक्कम खाए बर नहीं दे, बर्तन मांजे लगी, कपड़ा काचे लगी, झाड़ू पोछा करे लगी, समझेस? वो तो हमर हाथ के मैल हे। बेटा, जब परही ना चमेटा उहाँ थाना मा, त हाथ के मैल ह छूट जाही तो। त ते थोड़े देखबे। हाँ, ते हम नहीं देखबो तो देखही ना कोनो। अई ल कइसो है, नकटा के नाक कटाए त सवा हाथ बाढ़े। देखा था जी, ये मन के बोलना। उल्टा मैं माफी देवाए ल कहत हूँ, त तुमन थाना अदालत जाए के शौक करत ह जी। अरे, मन ल उहे बोझ दे भैया, वही सही हवे। अब्बड़ दिन गे, गे हो गे, गे भी नहीं है। ते भेज दे सरपंच साहब ओमन ला। ए होली बर ओमन अत्याचारी करही, ओमन ला भेज दे। नहीं करे, नहीं करे, नहीं करे, समझा तो सुना। तुमन गांव के लइका त एक पइत मैं माफ कर देत हूँ, थाना अदालत नहीं करत हूँ। शर्त यही है कि तुमन चारों झिन से गोड़ छू के माफी मांगे ल परही। हमर तरफ से माफी है। नहीं, गोड़ छू के माफी कहे बर नहीं बना, गोड़ छू के, नहीं तो फिर थाना जाओ। वो रिश्तेदार है भाई, वो तो थोते का कहते। चल भाई, चल। चाहे कुछ रहे, चल भाई। माफी मांगा, नहीं तो मैं पैर परे लगही। बिल्कुल परे लगही। पूरा ससुर मानथों का। सुन ना, चुप ना यार, ते बैठे रहा ना। मैं तो नकटा आदमी हूँ ही, मैं ही यार तोरो बलदा, मोरो बलदा। हाँ, ठीक, ठीक, पैर ले छू। तो जैसे मार खाना रही तो ओकर से तो बन जाए। खाए हो मैं कहीं खाऊं। नहीं, तोर से तो हमर दोस्ती यारी, हमर खाई खाबा हो जाता। ऐसे? कभी मोर नौबत आथे ते खा लेथे, हाँ, हाँ। एकर नौबत आथे ते खा लेथे। भारी तोरो भाईचारा है जी। ले बैठ, बैठ, बैठे रह। माफी मांगा। तो वो कहा ना सरपंच। अरे बैठा हूँ भाई। आथे, आथे। वो चीज पैरेच ल छुई, वो चीज पैरेच ल छू। कोई पोटार तो नहीं लूं, बात, हाँ, बात लगा। बात लगा। हाँ ना भैया, अपन अपन गलती माफी मांगे नहीं, मोर कहे के मतलब ये है, ए हाँ, गलती दूनों जने करे हवय। हाँ। माफी एक जने मांगही, त ए हा कइसे बनही जी? दोनों पहले माफी मांगो। सुन ना भाई, ये नहीं जमा, चला तो तुम, चला दूनों माफी मांगा, तेला जानथंव मैं। ले तो चला। पहली ढोल ढोल मांगा। हाँ, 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 चल पहली। हाँ। चला, खड़ा हो जावा तुम। दे गोड़ ला दे ही ना। सब झिन दे देवा गोड़। अब आज ले अइसना गलती मत करिहा जी। गोड़ ला दे ना जी। अब आज ले अइसना गलती मत करिहा। गोड़ ला ऊंचा। हागल खून दे रहे हैं सरपंच साहब। अरे यार, का का गोठियात रहिस ते ढोल ढोल? पहले परल के जब फट फट सरपंच साहब, देखा मोर पैर ला। अरे, चप्पल का झन परना जी, पैर का परना ते, पैर के माफी मांगा ना जी। अब आज ले अइसना गलती मत करिहा। सरपंच साहब। हाँ? ये टूरी टूरा हे जी। देखा ना। अरे पाँव परेस मतलब टूरी टूरा मत पूछ। त ए हाथे पर बने से। त ओती अमरात नहीं त गोड़ेच में जात हे ना। गोड़ेच में जात हे ना। अब आज ले अइसना गलती मत करिहा जी, करिहा। हाँ, टांग तो थोड़ा बहुत। टांग दे वो। हाँ। टांग दे। ले। तोर का पाँव परंव मैं? नहीं सरपंच साहब, मोला नहीं पाँव अब जेन ह टांगत हे तेकर टंगवात नहीं हे, तो जे टांगत हे तेकर परत नहीं हे, अउ टांगत हे त पर देना। ये बहुत मारे साहब हमको। अरे तो गलती हो तो बिकट तो हो तो गया ओकर पुल, तो फेर पाँव परवात हस। ले, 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 टांग दिए पर। हाँ, आज ले अइसन गलती मत करिहा। लेकिन तैं कल बोकरा मारबे तो बला लेबे। हाँ, ठीक हे, तोला बला ले। ए, करिया ना, एकदम जी छुट्टा जइसे हवे। अब बढ़िया बढ़िया तिहार मानिहा जी, ढोल ढोल। हाँ? बढ़िया बढ़िया तिहार मानिहा। नहीं। बदमाशी मत करिहा। अब बदमाशी मत करिहा। सुघर तिहार ला मानिहा। हाँ। अरे, रे, सब सरपंच साहब, हाँ। समझा देबे बढ़िया। ये बिल्कुल समझ गाँव घर के लइका हे। बिल्कुल, बिल्कुल, है ना? बिल्कुल, हाँ। ये तो हम चलत हन सरपंच जी, बनाओ। ले वाले, वाले। काम हे हमर मन के। बस, बस, बस। अब हमर मन के चार ठन काम बूता वाले आदमी मन। हाँ, नहीं, बिजी आदमी हे। तो हमर रोजे काम हे। अइसन तो हमर रोज के काम हे। चले। नहीं, नहीं, ठीक हे, चल। ले वाले, ले। ठीक हे सरपंच साहब, जाओ। राम राम सरपंच साहब। राम राम। चलो, चलो। राम। चलो। चलो। कर कंझट में मैं पागल हो गया साले का। जय जोहार, जय छत्तीसगढ़ महतारी। हमर MS studio Seller ला लाइक करो, सब्सक्राइब करो और शेयर करो। जय हिंद, जय छत्तीसगढ़।